हा, धरतीर मोल। तराजूर माई तोल। हा, हा, हा। मारे वो बाबा लालेर बोल। धरतीर मोल। ये धरतीर वेगे मोल। वा, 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 वा। मारे पागडी वाळेर बोल। धरतीर मोल। आहा। सेवालालेर रे बोल, तराजू मा तोल रे। आई। एक दन आये मा काळ। येर कोई कोनी कर समाळ। असे खोटे यार रे सालत। ए मारे पागडी वाळेर बोल। बोल। आओ, एक दन आये क लागो काळेती महाकाळ। हाव। काळेती महाकाळ। महाकाळ। हा, हा। वोर कोई कोनी कर क लागो समाळ। जरूर। अन ऊ महाकाळ आपण तमाम स्वतः सेवेन आंकीती देखे। देखेचा। हा, ऊ म्हणजे कोरोना। ऊ म्हणजे कोरोना। हा, बापेती बेटा बोलो कोनी, बेटाती बाप बोलो कोनी। बाप बीमार पडगो, बेटा पाणी दिनो कोनी। हाव नी, याडी बीमार पडगी तो छोरी उड्यांग आई कोनी। बोडी हात लगाई कोनी। हा, ऊ म्हणजे कोरोना। वोर नाम कोरोना। हा, ऊ म्हणजे मोटो काळ। कारण ये भजने पायी ये पारितोषिक, तू पट पट वाचतो जो। हा, सुभाष तोळा आडे रेवाळो पारडी माजी सरपंच। एर सामुती 51 रुपया, बाबाराव तोळा आडे 21 रुपया, गोपीचंद भुजा आडे एर सामुती सुद्धा 21 रुपया। और साथोसाथ पंजाब उत्तम राठोड पारडी, राहुल पंजाब राठोड पारडी इंदूर सामुती 51 रुपया, रावसाहेब मोहन आडे आणि मीराबाई रावसाहेब आडे इंदूर सामुती सुद्धा 51 रुपयार बहुमान आहे। धन्यवाद। प्रत्येके सामुती 51, 21, 101 रुपयार पारितोषिक मळो, सेवा भायार, जेता भायार, याडी जगदंबा, हा। लोटांगण महाराजेर सेरो आशीर्वाद आणि सेवालाल महाराजेर कार्यक्रमेन सुरुवात। मारे पागडी वाळेर बोला। रंगे रंगेरी बीमारी आये। डॉक्टर लोक घबरिया जाये। कन कन आगे साल। ए मारे रे बोला तराजू मा तोल। बेटा मुंबईन विय। हाव नी। छोरा पुनान विय। जरूर। ई याडी, ई दूध परायवाळी याडी, नानक्याती मोटो करेवाळी याडी। हा, हा। ऊ छोरा फोन कररोच, याडी। हो। आता लॉकडाऊन लागरोच, म घरा ऊ केरोचू। आजो मत, आजो मत कला। जन्म देवाळी याडी के नाकी, आजो मत, आजो मत। 15 दन। तोन खासी सर्दी जर वेरी बेटा, परज रे। परज रे, एवढी आजो मत। ई काळ हम तमाम स्वतः सेवेन देखे। आंकीती देखेचा। अरे भ्या। जेता भाया सेवा भायार बोलच। हाव नी। रंगे रंगेरी बीमारी आये। ए भ्या। डॉक्टर लोक घबरिया जाय। जरूर। डॉक्टर निदान कोनी लागो। घर घर डॉक्टर वेजा के लागो। कारण अभय दराडे साऊंड सर्व्हिस, हा? मंडप डेकोरेशन। मंडप डेकोरेशन आडगाव यांच्याकडून आमच्या मंडळाला 101 रुपयाचा पारितोषिक, धन्यवाद। कुणसी नोट आव महाराज। वा, वा, वा। नोट कुणसी आव। हा। रातुणा होटो देरचे, पूरे के देरो। असं काय? हा, चिल्लर देरचे। लक्ष्मी कोई होटो दच काय राहते। काही हित पर पिसा, पिसा काही, पिसा काही ज्यादा दन रेनी। बस काही मरा काही महाराज। कृष्णा ब्या बिचोरा पिसा पिसा करो करन मन एक दृष्टांत ध्यान आवगो। हा, हरदाव। मनक्यारी हित परन मोत वर। मोत वर, अच्छा। हित पर मोत वर। मोत वर। हा, हा, हा। अब मार घरेर बांधकाम चालूच, मन वाटरोच म शिला पेम सो जाई, म शिला पेम सो जाई। कूलरेम सो जाई। शिला पेम सवारे वाळो ऊच। हा, ऊ सेवा भायाच। हा। एक दन मार घरे वाळा केरी, तू भजनच करीच। हाव नी। म कला फुकट भजन कररो छु। हाव नी। 2000, 3000 रातभर बरकाऊ छु, लोक सोयेन दच, कोई ओढेन दच। या सुटर लाय कोनी, शेला ओढ ओढन बेसरो छु। हा, हा। अतरा वेलाती तोन 2 रुपया कमान दायरो छु। तम कमातानी तुझं भजन छुटेच नी करन कीची। हा, हा। तोन भजन छुटे नी। छुटे नी। नको मन भजनच छुटे नी। हाव नी। के पर बोल रे चाहिए, पिसा पिसा कर रे नी। हा, हित मन पर। क्यार हित पर मोत वर। अन मोत वर। हा, हा। तोन भजन छुटे नी। ओ। नको मन भजन छुटे नी। अन का छुटे नी? का छुटे नी? लोई मुंडो लागरोच नी। इदे। 2-3 घंटा बरकायरो। हा। हमेन दोईन 500 500। हा। येन हजारच। हा। एवढी बेटो जो खपाट्या फुकटच। काही एकलो 4000 ले जायची, कशान पाडीस तारीख? तोन कला भजन छुटेनी। हे उठ, भजन मको छुटेनी। मन भजन छुटेनी। हा, हा। अन 4-5 एकर जमीन छ कृष्ण महाराज मार कन। गरीब मा भजन पूजन करेवाळा काई श्रीमंत रे। रे नी, रे नी, रे नी। पण म काई कीदो, मस्त टोटल काढो, 15-20 हजार रुपया वन देना कोण भजनेन आंध्रा सामू। चलो गो। ही काई कीदी बाई? हुशार बाई, 4च फूट बाई छ। द्याचं। महाराज। युट्यूब चालू छ, सवार सांभळन मन बाटी घाले निबडा गर्व। अरे बरोबर छ नी, 4च फूट छ नी। हा, बाई गोरगीर छ मार, पण जरा हाईटेन कमी छे। नानकी छ, फिकर आवडीच छ। पण वर 20 हजार रुपया देना कोण आंध्रा सामू चलो गो। हा, बाई माते बाई मातेती पेरणी कीदी। हा, नागरण वकरण करना। नागरण वकरण करना की। काडी कचरो काडी कचरो विणना की। आसाडेर पडो पाणी। गी जिंतुरेन दी पराठी लाई बिट्टी। हा, बिट्टी मार दिया, सिट्टी कला करून एक मुंगेर बॅग लाई। अन मातेती पेरणी कीदी, सरकी टोचना की, न मुंगेर बॅग माई पेरना की। माई नाक दिदी। पंचमी कनेशी आवगीन मार बाई। हा, हा। वर मुंगई जमगीन, पराठी जमगी, मार बाई जळ कुकडी नगी जिंडा। एटाळो रे एटाळो फरडो बाई। को काई फर? हा, न जळ कुकडी नी चाले, छेटी होय, झुगला छेटी। मायो भजनेती। हाओ। मन आत्रा दुरेती देखन बेर काई ए बेरो। ए बेरो। मन मार मन मालम मेरो कतराक दनेर हांगोळी छेनी। हा, हा। सारी डील बल्ला गंदारो। हाव ने। ए बेरो। ओ। मको हेगो काई? घर कोनी। घर जाया जन जाया कला, परे खेतारी देखला। पहिले वावरेम जावा। अब खेतारी देखेन तो गे वोल्टोमीटर फरगो। हाव ने। कृष्णा महाराज। ओ। माटी मनखे आंग आंगन बाई। हा, लार लार। हा, पण मारो मीटर वोल्टो फरगो। बाई आंग आंग। बाई आंग आंग। अन पाड्या आवडा मारा लार लार। हनु काई वेगो, वर मुंगई जमगीन पराठी। हा, हा, हा। दुरियाब जान पग मेले। हा, वर मुंग। वर मुंग। याडी, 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 वर मुंग। हनु वोटास पडी वेरी। वोटास बेटी वेरी। घिल्याची नागिन निघाली, नागोबा डुलाया लागला। हणस काऊ बणस काऊ करी। वा, वा। केरी तरी खोली भाडेती, भाडेती करणू लागच रे महाराज। ओ। हा, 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 हा। कान कळा। नको मुंग तेर जमगी, पण तोन अभिमान आवगो। गर्व आवगो। पण देख, ओ। सेवा भायान दे तू आवच, होटो ले तू आव। काई ले तू आय नी दे तू आय निकला, आधी निधी फळी सुकागी, सवारती तोळणो सुरू। वावर देखन घर आय। वावर वर मुंगच देखन घर आय। 1.5 मिनार झडी पडी। जन महाराजेर कांठाळी उघडी। ऊ मन बेरो किती नी जन म वन केला, ए बेरी, चानी तार मुंग देखेन जावा। जसो काई वन टाटिया काट मेले वे आवडा मुंडो चढा लिदी। हाव नी। वन वाटो 1.5 मिनार झडीम से हिसो वेगो या। हाव। धुरियाब जान पग मेले। वर मुंग। वर मुंग। वर मुंग। याडी ये, वर मुंग। नात्या, पोत, गण, गोत, लेन पडी वेरी। मको तोन को तो नी देवेन दे तू आवच। अन होटो ले तू आव। हट! जाय दकला मार मंगू याडी ये पराठी। ये। याडी ये पराठी। ये। ये। एक एक दांडान 16-16 बुंडा, झुंडार झुंडा, झुंडा। एक एक दांडान 16-16 बुंडा, झुंडार झुंडा। मको देख, देख, देख। हा। मुंगेरी टाइमेन तू हानुस किती। हाव नी। आब महाराज बोलेर काम छेनी, आज सीता देवी करून सवारती विळेन सुरुवात। सुरुवात। वर पराठी देखन घर जाय। काकी, 2 मिनार तावडी पडीन लालिया पडो। वर पराठी। पराठी। हे स्टँड ने जुबरगी, एकही पातीचे। अन वो तो गीत बोलरी मार घरेवाळ, वरसे दनेरी कोट दवाळी। माणिक महाराज तोन मेरिया। उष्णा वदारी काढ ताणी। दोई झणा दिने झडीम येरिया। अब हारो पालो देख ताणी। लांबे सोगे घेरिया करा। हनु वेरोच हमारो काई पिसा पिसा करो छो। बस काई मरा। कृष्ण महाराज ऊज को, म वन कूं 10,000 शिवाय आवनी महाराज, मन पुरे नी। आहा। माणिक भिया, पिसा लार मत लाग रे, एकदा मारो एरिया देख लागो। देख, देख लागो। मारा आडे तांडो देख लागो। फुकट जाय। नानकीस वस्तीच पण बंदोबस्तीच क लागो। एक नंबर महाराज। कारण आज वो याडी रे एक प्रकारे हाव। उ याडी हमनेन बलाई छ। हाव नी, हाव नी। हाव। फुकट जाय। अन दुःख सेनच तमनेन तांडेवाळ्यांच, वस्तीवाळ्यांच, भावकींच। जरूर। आज आ स्मृती तमारे तांडे माईती चलेगी। हाव नी। फेर मळे नी। असो जगे माई एक न्यायालय छ। हा, वो तर। जेर कन लाखो गुनो माफ वच। हा, ऊ म्हणजे याडी आणि बाप। लाख गुनो की दे माफ। दुडुम, दुडुम, दुम। ये दोई याडी बाप या जावेगी, याडी कुडी पडताळी। लाख गुनो की दे माफ। आ जावेगी याडी कुडी पडताळी। कतरा गुनो? लाख। लाख गुनो किदे माफ। ये दोई याडी बाप, आज वेगी याडी री कुडी। बळताणी राख, आज वेगी याडी री कुडी। बळताणी राख। पण एक याडी कोनी गी। हो। दी दी याडी गी। जरूर। दी याडी। दी याडी गी। पहिले नंबरेर मोठ याडी अंगाडी चली गी। ई दुसरे नंबरेर याडी, आज दी याडी ये घरे माईती चली गी। अरे भ्या। आज दोई भाईन, हो, आणि दोई भेनेन वगाडो करन चलगी। आज वगाडो करताणी चली गी र। चलगी रे भ्या। हव, लाख गुनो किदे माफ। ए दोई ये दोई याडी बाप, आज वेगी याडी री कुडी। बळताणी राख। बळताणी राख। जरूर। कारण ये भजने बदल भास्कर राठोड रेवाळो पिंपळगाव 21 रुपया, उत्तम चव्हाण कुराडी, ढोलकी वादक येन 51 रुपया, गणेश भीमराव जाधव, केसुला येर सामुती 51 रुपया आणि अंकुश तोळा आडे येर सामुती 21 रुपया, अविनाश लक्ष्मण आडे 21 रुपया, गणेश नाईक आडे आणि बाळू गणेश आडे येंदूर सामुती 51 रुपया, पांडुरंग भोजराम आडे आणि जगदीश पांडुरंग आडे येर सामुती 101 रुपया, गुलाब आनंद राठोड, लातूर, याडीरो जमाई येर सामुती 51 रुपया, और साथोसाथ राम मानसिंग चव्हाण, काठोडा तांडा आणि वैजंता राम चव्हाण औंढा येंदूर सामुती 101 रुपया आणि गोविंद आडे येंदूर सामुती सुद्धा 51 रुपया बहुमान आयो छ। वा, वा, वा। आडे तांडो छ कृष्ण भ्या। पण मन वाट ओली ती वाळत छ काई को, घणो 50 ती 100 ती चालू छ। वस्ती जरा छोट दकारी, पण नोट जरा मोठी दकारी छ। हा, हा, एक नंबर वावर छ मारा, 1.5 एकर छ पण वलीच छ। वाह। मस्त मळणी चाले तरवाळ। करण हा, हा। लाख गुनो किदे माफ। ओ दोई ये याडी। दोई याडी बाप। हाव नी। आज वेगी वो याडी री कुडी। हा, बळताणी राख। बळताणी राख वेगी रे। जरूर। एक दन आपण सुद्धा बळताणी राख वेवाळ छा। जरूर, जरूर। आपले अनिल महाराज को, हा। अरे ई जीवन हा, पाणीर बुडबुडा छ। एक पाणीरो बुडबुडा छ। कना फटको फुट जायेर भरोसा। संत महात्मा के। हाव। कही लाख करो चतुराई रे, पर कर्म का लेख ना चुके मेरे भाई रे। जरूर। कही लाख चतुराई करो। हा, कतरी हुशारी करो। पण हा, कर्मेर लेख चुकेनी। मन वतेती लायेवाळो ऊच, हा, अन सवार आतेती घर ले जायेवाळो बी ऊच रे, ऊच। अन फक्त आपण कुण छा? हा, करविता हरविता तुची जाण न प्रभु. निमताची आम्ही निमतासी कारण. हा, निमतेर कारण छा आपण। कोनी काई? वा, वा। आज याडीन लेगो, हा, हा। काही नवल छेनी। छेनी, छेनी, छेनी। सवार तमार हमार सुद्धा नंबर छ। हा, ऊज वाट छ। सूरत से किरत बड़ी, बिन पंखी उड़ जाए। वाह। सूरत तो चली जाए मगर किरत कभी ना जाए। ए भ्या। ए मनक्या। हो। मनक्या कसोई रेणो। काळो रेणो। कृष्ण महाराज। हा, हा। मग कसो छु? लांबो लच काळो भुर। हा। हावनी काळो। गण कतरा आचो गण। गोडंबी आच मारा। हावा। भला मग कतरा काळो रे। कोकडीन केला कचन, पिळ जरत कोकडी केला तो भलामान का पकडी केला गो? पण गणच नी। येन का पकडी केला, येर पेटेम गोडंबी भरीच करन येर लार मर्री चुक लागो। जो मनक्या गुणवान रेणो। हा, काळो रेणो। कसोई बी रेणो। हा, हा, आंधळो रेणो। हा। लंगडो रेणो। हा। हा, पण गुणवान रेणो। पण मनक्या गुणवान रेणो रे। हा रे भ्या। हा, वर किंमत जगेर माई। जरूर। कारण वो याडीरा भजनेन सुरुवात करा। लाख गुनो किदे माफ, ए दोई याडी बाप, आज वेगी याडी री कुडी। बळताणी राख, आज वेगी याडी री कुडी। बाबा। बळताणी सोनेती सुंदर याडी तारो परिवार। सोडन चली गी याडी मोठो घरदार। आपण बी राख वेवाळा छा। हाव रे भ्या। एक दन, हा, शेर आपण बी जायवाळा छा। हाव नी। राजा रंक फकीर से चलगे महाराज। पण हा, हा, हा। पण जायेर छ को। हा, गते गते ती जायेर छ। हा। हा, लार काहीतरी उर जायेर छ। लार मरावे पण कीर्ती रूपे उरावे। हा, थांब मन चिठ्ठी वाचले तर। हव। हा, प्रकाश चव्हाण, मोखेड, याडीरो मोठो जमाई। वाह। शिक्षक छ, हमार गुरुजी सामुती 101 रुपया बहुमान आयो छ, धन्यवाद। और साथोसाथ संतोष राठोड, भानखेड तांडा एर सामुती 51 रुपया, सौ अरुणाबाई संतोष राठोड भानखेड एर सामुती सुद्धा 51 रुपया बहुमान आयो छ, धन्यवाद। कोनी काई? हाव। कारण याडी बापेरो मन कसो रच। हा, प्रांजळ रच, निर्मळ रच, प्रेमी रच। रातेरो वो दन किदे, दनेर किदे रात। तारे जीवन रे माई पाड़े वो प्रकाश। रपिया कमागे रे लाख, ये दोई। अरे बाप, जावेगी याडी रे कोळी। तारे राख जावेगी याडी रे कोळी। तारे। दनेरो वो रात किदे, रातेरो के दन। ए भाई बोल। सागर रे पर याडी बापेरो मन। ए भाई। ए रपिया कमागे रे लाख, ये दोई याडी बाप जावेगी याडी रे कोळी। अना। बळताने राख जावेगी याडी रे कोळी। भिया बळताने। हो, हो, हो। आज गेले ते दिवस अन राहिल्या त्या आठवणी। आठवणी। मनक्यार आठवण आईच आहे। हाव नी। माणिक महाराज येन बलाय। हा, हा, एक नंबर भजन किदो भा। प्रेम भिया बलायो आणि विष्णू आपणो कृष्ण महाराज बलाय, पण मनक्या आचो बलाय बा। वा, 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 वा। आचो। रोमत भाई। आचो। हाव नी। आचो मनक्या आचो वागताणी जायेर छ और आचो नाम निकळच। जरूर, जरूर। आज तमारे तांडे माईती। हा, हा। हमार परिसरेर माई र। जरूर। हम ओन वळखे कोनी केन? हा, हा, राम राम। लोटांगण महाराज है। लोटांगणे महाराज। हमार नातेवाईक र। जरूर। मार तांडेर माई वो छोरी देमेलो छ। हाव नी। सुरुवातीन मीनामा 8 दनेर माई मार तांडेर माई आतो तो हम वळखे कोनी। हाव रे। पण प्रेम असे भगवान सेवालाल महाराजेरे अवतार, रामराव बापूर अवतारे सरीकेन तम वळखे छो। जरूर। आज हमार प्रेम भिया को। हा, हा। मन कला लोटांगण महाराजेर जे जे वात को, हा, वो वात पुरी आखा लकमेलोच कला, एक भी वात खोट कोनी गी कला। आज से खरी उतरगी। हव। वा, वा, वा। आज ओन वातेर वो खेत छ महाराज। बरोबर छ। आज ऊ छेनी आत। संत महात्मा केलागे। केताणी जाव छ। जरूर। पण नळी फुकली सोनारान, इकून तिकून गेले वारा। वारा, हानू वेरो छा मारो। हा, आपण से भुलदारे छा महाराज। सांभळन लो। हा, हा, हा। सांभळे वाळेर भलो वच। हाव नी। सांभळे वाळेरो भलो छ भलो। भलो वच रे। हा, न सांभळे। रामराव महाराजेर जो लोक वात सांभळे, हा, ओर उद्धार वेगो। हाव नी। सेवा भायान आपण देखे कोनी। हा, हा। सेवा भायान आपण देखे कोनी। पण जीवते रामराव महाराजेन देखे, हा, हा। रामराव महाराजेरो अवतार लोटांगण महाराजेन देखे। जरूर। लोटांगण महाराजेन केतो कच रामराव बापू। हा। तू जो। हाव। वो नगरी माईती, वो तांडे माईती, वो तालुका माईती तार सुरुवात कर। वा, वा, वा। तमने ना रामराव बापू मेलो तो आता ओर रुपेर माई आयो तो। वा, वा, वा। ओर फायदो तम लिदे। लिदे, लिदे। मन के बरेचसे लोक के, हा, कि लोटांगण महाराजेर जे सेवा और प्रगती जे हम आंग गे, आज पौरागडीर जे वाट पकडे, आज जे हम आवडा मोटो जे तमारो तांडो हरो भरो नगरी छ, हा, ई लोटांगण महाराजेर कृपा आणि रामराव बापूर कृपा छ। जरूर भ्या। आसो जे संत, हा, गेले ते दिवस अन राहिल्या त्या आठवणी। आठवणी, आठवण आवच, पेटे माई पेट कळजो अल्डावच रे। जरूर। वर्षार कार्य आचे करणू लागच। जरूर, कर्म। कर्म आचे करो बंदा, किस्मत तमार दासी छ। हाव। कर्म आचे करो। आचे करो बंदा, किस्मत तमार दासी छ। हाव नी। अरे नियत तमारी आची रखाडो, तमार घर मथुरा काशी छ। हा, नाही तर आचे भले जीवडान फाशी छ। कती जायेर काम छेनी तमने। गरजच छेनी। परबाती उठो, आई भायार मंदिरे दर्शन करो, घर जान याडी बापेन दर्शन करो। हा, दन कसो जाव देखो। तमारो दन, तमारो आठवड्या, तमार पंधरवाड्या, तमारो मीना, तमारो वर्ष। कसो जाव। ये याडीन एक वात के जाऊ छु। हा, हा। याडियो, हा, तमार इशेर मंदिर छेनी। हा, तमार इशेर देवच छेनी। तमारो देव म्हणजे पतिदेव। हा, हा। तमारो देव म्हणजे पतिदेव। म राठोड खेतावतेर छोरा छु, मन चव्हाणेर छोरी छ। हा, हा। म केरी तरी भाई छू, केरी तरी जमाई छू, केरी तरी बेटा छू। हा, हा। तमारी शेरो मंदिर छेनी, तमारो देव म्हणजे पति देव। हा। तमनेन एक काम केजो, मन डबल कृष्ण महाराजन प्रेम भ्या बलावच क न बलावच? बलावच, बलावच। परबाती उठो। हा। आंघोळी करोन तम मालकेन धोकती जाओ। हा? परबाती उठो, आंघोळी करोन मालकेन धोको। हा, धोकच। हा? धोकच। आवो धोकच। ये पिले पिले ठोकचन किमेती धोकेवाळी छो। पिले पिले ठोकच। आवनी धोकच कच आय बापू। मन वसो वाटरो कोनी, ठोके सरीक तांडो दकारो कोनी। तोन काई मालम छ महाराज? हा। तोन काईच मालम छे, तू आज जायची, सवार जायवाळ छी। सवारेर दन थांबजो, दितवारचा सवार। बेन, तमनेन ये पिले पिले ठोकच नी। हाव। तमनेन म दी तीन मंत्र दे जाऊ छु। हा, चार पाच मंत्र छ या। माटी मनक्या लकडी लेताणी तमनेन मारेन आयो। हा, वोर दाडीच पकडले। वोर दाडीच पकडलेरो। हाव। अन जसो काई वडदेर हांडी माई दाळ शिजच, वडदेर दाळ। हा, हा, गद, जो हानु वोर दाडी पकडन हानु गद, गद, गद हसेरो। गद, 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 मते मत। मते। काई मार नाकू करन कीची। या पिंट्या। मते मत। हाव। काई मार बाल बच्चा वेला पाडू करन कीची।